राजमाता कालंद्री देवींकर जय जय। अरे रुद्र सेनापति तुम्हें एटी हठात महारानी धन्य तुम परी नारी को नारी रे केते तोर रूप केते तोर रंग हेलो थैंक यू सर। नाटक मंडली को बहुत बहुत धन्यवाद देते। चुप तू खरो फंकी भी पारे आओ खरो जोड़ी भी पारे तुम्हें गोटिए कलंकिनी रुद्र तुम्हें गोटिए पिशाचिनी तुम परी कालो ना गोड़ी से परिवार रे थिबो সেই পরিবার ধ্বংস হেব সুনিশ্চিত ଆଉ সেই ପରିବାରର ସଦସ୍ୟ ମାନେ କହିବେ ଭାଗ୍ୟର ଦୋଷ ନା କର୍ମର ଦୋଷ। रुद्र ए सब कौन कही जाऊच तुम्हें ମୁଁ ଠିକ କହୁଛି ନା ତୁମେ ଗୋଟିଏ କାଲ ନା କୋଡ଼ି ତୁମେ ଗୋଟିଏ ପିଶାଚିନୀ। हाँ मु कलाण गुणी एमिति चट्ट मारिबी पानी माकिबनी रानी माँ वो तुमको सहयोग करी पारे किंतु तुम्हारी लक्ष्य सुन मो पुआ मानस को करबा को हबो एई देवगढ़ रो राजा आउ बुढ़ा राजा को रास्ता रु हटई चंदन को करबा हत्या हेले मोला भोकण हेलो सानराणी मा आपण को एकमात्र पुत्र राजकुमार मानस এই বিশাল সাম্রাজ্য দেবগড়র মহারাজ হেব মহারাজ হেলে মোলা ভোকণ कौन चाहूच तुम्हें मु कौन चाहूची कहिबी कुह सेनापति तुम्हें कौन चाहूच मु चाहूची तुम सहित प्रेम संपर्क रखिबा पाई। अबे नाट अमर कलेंद्र मुकलन कोणी एमिति चट्ट मारिबी पानी मागिबनी नहीं नहीं रानी बा मु कौ कही देली मोर भूल हो जाइए भूल हो जाइए मत क्षमा कर देवी रानी बा आपण जदि राजी नुहति ताले मु चली जाऊँ मत क्षमा कर देवी रानी बा क्षमा कर देवे। रानी माँ यही कथा जदि महाराजा कन्न को जाए ताहेले तो मो अवस्था कौन है बोधानी चटी नहीं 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 छोट मुहर मोड़ कथा रानी माँ मत क्षमा कर देवे।
सतक सत तो रुद्र सेनापति जाई महाराज को एक कथा जणे दिए ताहले तो सब गड़बड़ हो जीव ना जेमिति हेले भी रुद्र सेनापति को मो हाथ मुठारे रखिबाकू हब अरे कहंतिनी किछि पाइबाकू हेले किछि हरेइबाकू तो पड़िबो जमई जमई रुद्र सेनापति रुद्र रुद्र रानीबा रानीबा मते आपण पछपटू डाकिले हाँ रुद्र काहेकि डाकिले रानीबा काहेकि ना मो ना तुम कथारे राजी सतरे हाँ सतरे मो ना तुमको भल पाए ताहले जोड़ी जमीगला जमीगला ताहले मो एथर तुमको प्रियतमा कालिंदी बोली डाकी पारिबी तो हाँ रुद्र हेलो प्रियतमा कालिंदी लो रुद्र हेलो मो तुमको केते आकरु भलो पाउथिली लो केते आकरु भलो पाउथिली सतरी विद्याराण हेलो आसा मो को भाउज को लोक चली आसा प्रियतमा लचई दूरे चली जाऊ खिली खिली दई चली आस प्रिय सही आउ भावना झुम झुम गाले तोर चुम्बित पिलो प्रिय अंके बसना प्रियसी मानसी प्रियसी मानसी मिलनरे भरी नेबा आम अगणा मिलनरे भरी नेबा आम अगणा हेलो प्रियतमा लो रुद्र हेलो तो मोते हो विद्याराण के घसा घुसी है नथिला हाउ आज जेमिति मोते देख प्रिय रंग रंगई प्रेम दान कर पुराण सही
মতো দেখো প্রিয় রঙ রঙাই প্রেমদান কর পরাণ সই ঝিলিমিলি মো করে মহিলাই স্বপ্নরে চালি আসনা সুন্দরী মোহরি সুন্দরী মোহরি রূপ দেখি ভাঙ্গি যায় শহে আইনা রূপ দেখি ভাঙ্গি যায় শহে আইনা কুকুর সেনাপতি মহারানী কালেন্দ্রী কাহিকি আজ মুখর দেখি পাচ্ছি ও তাମାନେ ଏହି ରାଜ୍ୟ ମହଲରେ ଭୟଙ୍କର ପ୍ରେମ ଲୀଳା ଛି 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 ଥୁ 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 ନୀଳଜୀ କାଲେନ୍ଦ୍ରୀ ଲଜ୍ଜା ଲାଗିଲାନି ତୁମେ ଗୋଟିଏ ରାଜମାତା ହେଇ ପୁଣି ସେହି ଦୁଷ୍ଟ କୁଳାଙ୍ଗାର ସେନାପତି ସହିତ ଏହି ରାଜ୍ୟ ମହଲରେ ପ୍ରେମ ଲୀଳା ଧନ୍ୟ ଧନ୍ୟରେ ନାରୀ ଟିକେ ଲଜ୍ଜା ଲାଗିଲାନି ଧୈର୍ଯ୍ୟ ଅଲକ୍ଷଣୀ ତୋତେ ମୁଁ ଦେଖିପାରିଛି ମାନେ ଜାଣିପାରିଛି ମାନେ ଆଜିଠାରୁ ତୋତେ ମୁଁ ଏଇ ପ୍ରାରୁ ବର୍ଜନା କରିଦେଲି ବର୍ଜନା କରିଦେଲି ମହାରାଜା ଯାହା ଆପଣ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଛନ୍ତି ଟିକିଏ ମୁଣ୍ଡରେ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ ଚିନ୍ତା କରି ସାରିଛି କୁଳାଙ୍ଗାର ତୁ ଗୋଟିଏ ବୈଦାକ୍ଷା ପୋଷା କୁକୁର ଖାଲି ଯୋଟା କୁକୁର ସେନାପତି ହୋଇ ପୁଣି ସେହି ରାଜ୍ୟ ମହଲରେ ପ୍ରେମ ଲୀଳା ତୋତେ ଲଜ୍ଜା ଲାଗିଲାନି କୁକୁର ହଇବେ କୁଳାଙ୍ଗାର ତୋତେ ମଧ୍ୟ ସବୁଦିନ ପାଇଁ ଏହି ସେନାପତି ପଦରୁ ଏହି ଦେବରାଜ୍ୟରେ ବହିଷ୍କାର କରିଦେଲି ଯେତେ ଶୀଘ୍ର ପାରୁଛ ସେତେ ଶୀଘ୍ର ଚାଲିଯାଅ अरे चल जाओ गड़बड़ सबू गड़बड़ हेलो थाओ थाओ बांधरे कुमर नहेले नरके जीवो आलो प्रियतमा कालेन्द्रिल रुद्र बर्तमान चंदन चाहिए शिकार चंदन शिकार पर जाइए सुवर्ण सुजोग को हाथ छड़ा न करी बुढ़ा राजा को जीवन रे मारी देबा कुलाकार ना रुद्र ना तुम्हें मो सामने महाराज को एमती हत्या करी पारिबनी कहीं ना मो विधवा है बंची पारिबी विधवा विधवा मु ते वर्चना कर सारी पुणी विधवार कथा कहूँ ये नीलज लक्षणी काल नागुणी लज्जा लगुनि एक कथा कहबारू हेलो प्रियतमा तमर के बुद्धि
ହେଲେ ପ୍ରିୟତମା କଣ ଆମେ ମରିବା? ନା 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 ଶୁଣ ରୁଦ୍ର, କୁହନ୍ତୁ ଲୋ ପ୍ରିୟତମା, କୁହନ୍ତୁ କଣ କରିବା? ରାଜାକୁ ମାଡ଼ ମାରି ବୟାନୀ ତା ଦେହରୁ ରାଜ ପୋଷାକ କାଢି ରାଜ୍ୟରୁ ବାହାର କରିଦିଅ କଳାଙ୍କିନୀ ଆଉ ସଜେଇ ଦିଅ ଏ ଦଣ୍ଡର ଭିକାରୀ। ଟିକେ ହେଲେ ଲଜ୍ଜା ଲାଗିଲାନି? ସେଇଥିପାଇଁ ମୁଁ ତୋତେ ବାହାର କରିଛି ଏଇ ଛଲନା କରିବା ପାଇଁ। ଆଜି ମୁଁ ବିଶ୍ୱାସରେ ବିଷ ଦେଉଛୁ? ଚୁପ ଅଲକ୍ଷଣୀ ମହାରାଜ, ନିଜ ଜୀବନ ପାଇଁ ଯଦି ସ୍ନେହ ପ୍ରେମ ଅଛି, ମଥାରେ ଥିବା ରାଜମକୁଟ, ରାଜସ୍ୱ ବସ୍ତ୍ର ଅଳଙ୍କାର ସୁସମ୍ମାନେ ଅର୍ପଣ କରି ଏ ରାଜ୍ୟ ଛାଡ଼ି ଚାଲିଯା। ନଚେତ୍ କଣ କରିବୁ କହ? ପରିଣାମ ଭୟଙ୍କର ହେବ। ନୀଳଜ, କଣ ଭାବୁଛୁ ତୁ? ଆରେ ବାଘ କଣ ବୁଢା ହୋଇଗଲି? ତାର କଣ ନଖ ନାହିଁ? ଆଜି ବିକ୍ରମସିଂହ ବୁଢା ହେଲା ବୋଲି ତା ଦେହରେ କଣ, ତା ହସ୍ତରେ କଣ ଅସ୍ତ୍ର ନାହିଁ? ହଇବେ ତୁ ଏ କଥା କହିପାରୁଛୁ? ଏବେ ଶୁଣ, କୋଉଠି ଅଛ ତୁମେ ମାନେ? ଚାଲି ଆସ। ତୁ କାହାକୁ ଡାକିବୁ ଡାକ, ସମସ୍ତଙ୍କୁ ଆଜି ଗଣ୍ଡି ମୂଳ ଅଲଗା କରିବି, ବୁଝିପାରୁଛୁ? ଏବେ ଉଭୟ ମଧ୍ୟରେ ହେଇଯାଉ ଲଢେଇ। କିଏ ବିଜୟ ହୋଇବ ଆଉ କିଏ ପରାଜୟ ହୋଇବ? ଠିକ ଅଛି କୁଳଙ୍ଗର, ଚାଲିଆ ଦେଖିବୁ କିଏ ରାସ୍ତା କିଏ। ମୁଁ ସଜାଗ ହୋଇ ରହିছে। প্রিয়তমা কালেন্দ্রিল ରୁଦ୍ର, আলো দেখিল তো রুদ্র মারথির କରାମତି କେତେ? ହଁ ରୁଦ୍ର, ତୁମକୁ ମାନିବାକୁ ପଡ଼ିବ। ଆଲୋ ପ୍ରିୟତମା ଲୋ, ରୁଦ୍ର, ନେଇ ଆସ ମୋ ଠାରୁ ରାଜମୁକୁଟ। ତୁ କଣ କହୁଛୁ? ତୋର ଯଦି ଏତେ ଶକ୍ତି ଥିଲା ତୁ ଏକଲା ଶାନ୍ତା, କାହିଁକି ଡାକୁଛୁ ଏହି ଦୁଷ୍ଟମାନଙ୍କୁ? ଚୁପ୍! କାଲ ନାଗୁନି, ଲଜ୍ଜ ଲାଗୁନି ଇଂରାଜୀ? ତୋର ଏତେ ସାହସ, ସେଇଥିପାଇଁ ମୁଁ ତୋତେ କେତେ ଗେଲ କରି ରଖିଥିଲି। ମୁଁ କାଳ ନାଗୁଣି। ମୁଁ ଜାଣି ସାରିଛି। ଏମିତି ଚଟ ମାରିବି ପାଣି ମାଗିବୁନି। ସ୍ୱାମୀ ଦେବତା, ଚୁପ୍! ସେଇ ରାଜ ମୁକୁଟ ମତେ ଦେଇ ଦିଅନ୍ତୁ। ଦେଇଦେବି? ତୁ କଣ ଭାବିଛୁ?
କାମିନୀ କଣ ଭାବୁଛୁ ତୁ? ସବୁ